लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर छत्तीसा के। भिलाई के भेलवा तालाब गार्डन म खेलत 11 बछर के लइका के अज्ञात व्यक्ति द्वारा अपहरण करे के मामला आघू आहे। प्रत्यक्षदर्शी महिला अउ परिजन मन के शिकायत म पुलिस ह मामला दर्ज करके जांच शुरू कर दिस। सबो जगह नाकाबंदी के सूचना के बाद पुलिस के मुस्तैदी ले अपहरणकर्ता लइका ला छोड़ के फरार हो गे रहिस हे, जेला पुलिस ह बरामद कर ले हे। दुर्ग पुलिस के जागरूकता के चलत 24 घंटा के अंदर ही अपहरण होए बालक ला खोज निकाले म पुलिस ह सफलता पाइस। पुलिस के मानिन त पांचवीं कक्षा के छात्र प्रथम धीवर स्कूल के छुट्टी होए म अपन चार-पांच दोस्त मन के संग भेलवा तालाब तीर खेलत रहिस हे। तभे एक अज्ञात व्यक्ति उहां पहुंचिस अउ लइका ले बात करे लगिस। एकर बाद सबो लइका ला पेट्रोल पंप तीर स्थित एक ठेला तीर ले गइस। एकर बाद रात 7 बजे अपहरणकर्ता ह प्रथम धीवर ला चाकू दिखा के अपन संग ले गे। बाकी लइका मन डर म उहां ले भाग गे रहिन। कल शाम को लगभग 7:30 बजे सुपेला थाने में एक महिला ने आकर रिपोर्ट दर्ज कराई थी कि उसका एक बच्चा है, लगभग 11 साल के आसपास का, वो दोपहर के बाद से नहीं मिल रहा है और ये सारे बच्चे एक साथ कहीं पर पिकनिक वगैरह मना रहे थे। तो इसमें एक घुमंतू टाइप का बदमाश है यहाँ पे, संजय उर्फ, इसके दो-तीन नाम हैं, इसके साथ जाने की संभावना व्यक्त की गई थी। मामले में पुलिस ने रात भर ऑपरेशन चलाया, इसके सभी संभावित ठिकानों पर पुलिस ने खोजबीन की। इसके बाद प्रातःकाल बालक बरामद कर लिया गया है। मामले में आरोपी को भी हिरासत में ले लिया गया है। मामले में बच्चे से पूछताछ करने के बाद आगे की कार्रवाई की जाएगी। सर, आरोपी से पूछताछ की गई? आरोपी से अभी पूछताछ की जा रही है। मामले में जिस भी प्रकार के तथ्य आएंगे, उसके हिसाब से आगे कार्रवाई।